नमस्कार भाई साहब। भोजपुरी आवाज़ के देखे वाला सभी दर्शक के हम पैर छू के प्रणाम करतनी और ऑडियंस से दोबारा प्यार पावे के सही तरीका खोजतनी। कैसन बानी याद जरूर कमेंट बॉक्स में बताएं। हम लोग बहुत दिन से एगो बात मन में रहल जन कहे कि आजकल गाना आवत हटे अश्लील वीडियो, अश्लील भोजपुरी में गाना और जहाँ तक जिम्मेवारी बा शायद हमनियों को हो सकेला जिम्मेवारी, ऑडियंस के भी जिम्मेवारी बा, कुछ सिंगर लोग के भी जिम्मेवारी बा, कुछ राइटर लोग के भी जिम्मेवारी बा। तो ये से हम सबसे ये निवेदन करें ऑडियंस गार्जियन जे भी बा, राइटर बा, सिंगर बा, से तनी सबके एगो दायरा में रह के काम करो, जैसे हमारा समाज के कोनो गंदगी ना पहुँचो और हमार भोजपुरी और भोजपुरी चैनल आगे बढ़ो। धन्यवाद।